सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बढ़िया हन संगवारी हो। पिछला व्लॉग में आप मन देखे हा कि हमन आए रहेन चिंटू के एडमिशन करवाए, तो ओकर एग्ज़ाम होना रहिस हे, तो अभी थोड़ा देर बैठे हन, फिर ओकर एग्ज़ाम होइस हे, तो ओला अलग रूम में, मतलब अलग क्लास में बैठा रहिस, तब तक मैं और जीतू जी वेट करत रहे हन। पहली तो हमन चाहत रहेन कि केजी 2 के क्लास में जाए, लेकिन ओकरो बर भी एग्ज़ाम, मतलब कोई भी क्लास में जाओ आप मन, सब बर पहली एग्ज़ाम दिलाए ल पड़ही, चाहे बाहर से भी आहा तो, और पहली बार एडमिशन होना रही तो, है ना, जैसे बड़े क्लास में भेजत हा तो नर्सरी में तो नहीं लागे। तो फिर अभी समझ गए हो हमर चेहरा ल देख के चिंटू पढ़ाई के नाम म रोए लगे हेवय, और मैं ओला पढ़ाए ल बैठार चुके हूँ। अभी कुछ दिन से मोर लापरवाही के वजह से लइका के पढ़ाई में ध्यान नहीं है, लापरवाही एकर वजह से कि ओकर ट्यूशन भी मैं हा नहीं भेज पाए हूँ और मैं खुद भी नहीं पढ़ा पाए हूँ। तो अब बारी आ चुके है एडमिशन के, और पता भी नहीं चले चिंटू कितना जल्दी इतना बड़े हो गए हैं ना। और अलग ही फीलिंग आथे अब ओकर एडमिशन होने वाला है तो। आगे के परवरिश, बच्चा मन के पहली बार माँ बनना, ओकर परवरिश करना, अलग ही फीलिंग होथे, है ना। बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा लगथे। तभी मैं ओला पढ़ाई करात हूँ। बाबू, कहाँ जा लियो बाबू? नीचे में, नीचे तो देखो। देखो, मैं भी खाया। क्या है नीचे में बाबू? देखो, देखो, डैड खा रहे हैं, ये देखो। मेरा बॉक्स पड़ा हुआ नहीं दिख रहा। दिख रहा है बाबू, मत जाओ अभी, मैं निकाल दूंगी उसको, ठीक है? लग देगा सिर में। जाना होगा तो इधर से जाना, उधर से मत जाना, ठीक है? क्या खा रहे हो बाबू? भेल, दिख नहीं रहा। दिख रहा है? अच्छा, अब दिखा। ये क्या है बाबू? ये? हाँ? मनीला। हाँ? मनीला। क्या है? जोर से बोलो ना। जो डैड लाए थे ना, वही है। हाँ, तो क्या नाम बताओ ना हमें भी। मिरिंडा। बोलो ना बाबू। ये रहा तुम्हारा वो पैसा। मिरिंडा बोलो। मिरिंडा। कहाँ लगे इसमें? कहाँ लगे इसमें? गुल्लक में। गुल्लक पे। अब खुद से जाके डलवाओगे तब वो कर पाएगा। देर से आना, जल्दी जाना। गर्मी यार, पानी के बाद। ऐसा है ये ठीक नहीं। तो संगवारी हो, ये जल्दी जाथे और लेट से आथे। और आज मैं अपन शकल सूरत के ध्यान, क्या बेटा? मिरिंडा जो फ्रिज में रखा है। मिरिंडा फ्रिज में रखा है। इतना ही पियो बाबू, फिर बाकी का बाद में पी लेना, ओके? ओके बेटा, तुम्हारा पार्ट तुम पी लिए ना, वो। और चिंटू के आज दिन भर पढ़ाई हो है, बेचारा खूब पढ़े, तो आज एकर बर नाश्ता पानी। तो संगवारी हो अभी, तो गाइस, आज चिंटू के फेवरेट सब्जी बनत हे। करीब लेकिन आधा किलो है। तो अभी सुबह हो चुके हे और सुबह के सारा काम हो चुके हे और अभी मोला जाना है नहाए बर। तो मैं हा बेडशीट ला चेंज करे हव बहुत दिन से, मतलब एक डेढ़ हफ्ता से पूरा बिछे हुए रहिस हे, तो गंदा हो गए रहिस हे। अभी का है, शिफ्टिंग के जैसे काम करे हन, तो शिफ्टिंग में भी धूल वगैरह रहिथे, तो बस ओकर बाद से चेंज ही नहीं कर रहे हन। आए हन तो बिछाए रहे हन ना, वही वाला ही रहिस हे। तो मैं हा ना कर दी हूँ चेंज आज। और ये नया वाले चादर है, जेला मैं अभी बिछाए हूँ। और कुछ भी नया चीज़ रहिथे, वो बहुत अच्छा लगथे, है ना। तो देखो, बहुत सुंदर दिखत हे। खिड़की ल बंद कर दे हूँ, ये साइड से एकदम हवा आत रहिस हे, गैस बंद होत रहिस हे। नहा के जस्ट किचन में आए हूँ, चिंटू लगे रहिस हे जोर के भूख, और मैं बनात हूँ अभी पराठा। और गैस के हाल देख सकता हो, खिड़की के हाल ला भी देख सकता हो, इतना गंदा हो रखे है सब। हम ये जो टाइल्स वगैरह सब ह, और एगो स्लैब भी अभी गंदा है, अभी कोई सफाई नहीं हो है। कल चिंटू ल पढ़ाए ल बैठ गए रहे हैं, तो फिर पढ़ाई में इतना बिजी हो गए रहे हैं कि दिन भर पढ़ाई ही करे हैं, कोई साफ सफाई नहीं, बस खाना टाइम में खाना बस बने है और झाड़ू हो है बस घर में, बाकी कुछ नहीं हो रहिस हे। और आज भी तो इस समय थोड़ा सा पढ़ाई में थोड़ा ज़्यादा ध्यान देना पड़ा था चिंटू के ऊपर। लाइट गोल। इसको खा लें, उसके बाद फिर हम बनाएंगे, बनाएंगे कि हम करेंगे साफ सफाई किचन के, है ना। और आप मन से कुछ जरूरी बात करना, फिर मिलथन हमन आप मन से बाद में। जेम्स, टेस्टी था? जेम्स? हाँ, उधर खिसको तो थोड़ा सा। अच्छा, जेम्स क्यों बोल रहे हो? तो क्या है, केचप है। जेम्स का केचप। मैं जा रहा हूँ ढोल, तू आवाज देगी क्या? नहीं। गरम है, देख के अपना हाथ बचा लो। तो संगवारी हो, अभी मैं हा रूम में आ गया हूँ, पंखा चलाहूँ जी, है ना, गर्मी हवे, मौसम ऐसे बदल चुके हैं, आवाज़ नहीं आही ना। मैं हा खिड़की खोल दी हूँ, पंखा बंद कर देता हूँ ताकि आप मन ला अच्छा से आवाज़ आए। अभी मोर वीडियो नहीं गए हैं, अभी तुरंत बनात हूँ मैं वीडियो ताकि आप मन तक पहुँच सके। यहाँ पे बैठ जाता हूँ। मैं आप मन से बात करे बर आए रहे हूँ कि चिंटू के एडमिशन मतलब हमन करवाने वाला हन, और मोर से एक ठो बहुत बड़े गलती हो चुके है, बहुत बड़े गलती, जेन मोला अब एहसास होत है। पहले तो मैं लइका ए, लइका ए, लइका ए, ऐसे कहि के मतलब नहीं पढ़ा पाए। पिछले साल ही हमन ला एडमिशन वैसे करवाना रहिसे, हमन सोचत रहन करवाबो ऐसे करके, लेकिन कुछ भी परिस्थिति कारण की वजह से हमन हा नहीं करवा पाए हन एडमिशन। तो इस प्रकार ओकरे सेती अभी थोड़ा से हमन ला बहुत परेशानी होत हे। और वैसे पढ़ाए बर मैं हा हल्का फुल्का पढ़ाए भी हूँ, और मोला उतना काफ़ी लगत रहिसे, मोला ऐसे लगत रहिसे कि चल लइका जानत हे, लेकिन का है कुछ समय से अभी एकर पढ़ाई कंटिन्यू नहीं रहिसे, तेखर वजह से सब कुछ ला भूल चुके हे वह एहा। और ये करीबन वही साल भर से ही एकर पढ़ाई बंदे ही है समझ लेवा, और थोड़ा बहुत सीखे रहिसे ओहू ल भुला गे हेवय। तो एखर एग्जाम लेन हेवय, जैसे कि हमन केजी 2 में डाले बर कहेन, तो मैडम बोलिस हे कि, केजी 1। चलो लेके देखते हैं इसका एग्जाम, ऐसे कहि के। लेकिन एहर कुछ भी नहीं लिख पाइसे, और मैं भी देखे हूँ पेपर ला, उतना कुछ सीखे भी नहीं रहिसे जितका केजी 2 के बच्चा मन ला जानना चाहिए, है ना। ओमन तो जेला हमन पहली कक्षा में पढ़त रहन, हमर समय के बात है, जब छठवीं के सीधा 6 साल में जब हमन भर्ती होत रहे हन, तब वो सब चीज ला हमन सीखत रहे हन। ओतका कन तो अभी के केजी 1 और केजी 2 के लइका मन ह मतलब सीखथे। तो पुष्पा, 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 पुष्पा। तो मैं भी देखे हूँ पेपर ला, तो मोला लगिस कि हाँ, ओतका ल तो यह नहीं कर पाही। ऐसे नहीं है कि सीख नहीं पाही, सीख जही, है ना, लेकिन मैडम मन ला चाहिए कि पहली से बच्चा सीखे रहे। तो अब उनकर हिसाब से एला नर्सरी क्लास में भेजना है। तो मैं जीतू जी सोचत हन कि हमन नर्सरी क्लास में मत भेजिन, काबर के बहुत पीछे हो जही, पूरा एकर 2 साल बर्बाद हो जही, है ना। देखो, नर्सरी करही, फिर केजी 1, केजी 2, तो उतना हमन नहीं चाहत हन। तो मैं देखे हूँ ओखर, एला का बोलथे, पेपर ला, तो ओ हिसाब में चल मोला लगिस हे कि ए नहीं कर पाही, तो केजी 1 में ही डाल देथन, है ना, काबर कि बहुत आगे की पढ़ाई है ओहा। और वैसे ए हर, मतलब, एला थोड़ा थोड़ा हर चीज ला मैं बता चुके हूँ पहली से, ए जानत हे, लेकिन ओ मेर जाके पूरा ए हो गिस हे, और एला याद भी नहीं है। सही बताऊँ तो एखर याददाश्त ना बहुत कमजोर हो चुके हैं। तो केजी 1 में ही डाले के मैं सोचत हूँ, काबर कि मैं भी प्रेशर नहीं देना चाहूँ, है ना, पढ़ाई के ज़्यादा। कुछ चीज़ जानही नहीं, बड़े क्लास में भी जाके बैठ जही, तो चलो केजी 1 से ही स्टार्ट कर देबो कहिके सोचत हूँ। तो मैडम मन ओमा भी राजी नहीं है, मैं अपन बात मैडम मन ला समझा नहीं पात हूँ कि मोला पता है मोर लइका हा पढ़ाई में कैसनहा है, तो मैं चाहत हूँ कि वह नर्सरी में नहीं जा करके केजी 1 में जाए, काबर कि केजी 1 में भी जैसे कि जाही ये हा, तो केजी 1 अभी एक साल ले पढ़ही, है ना, एक साल के रहिथे पढ़ाई, तो एक साल ले पढ़ही तो ओतका कुछ सीख जाही, जैसे वर्णमाला हे और अल्फ़ाबेट हे और का रहिस हे, वर्णमाला। नंबर रहिस हे। तो केजी 2 में ओला पूरा पूरा लिखना रहिस हे, लेकिन केजी 1 में का हे, थोड़ा थोड़ा लिखना रहिस हे। तो फिर केजी 1 बर जोन पेपर दिए रहिस हे, ओला एहा बना नहीं पाइस हवय, ओहू ला भी नहीं बना पाइस हे, काबर कि ये लिखे में ना बहुत धीरन थे, है ना। और जीतू जी ल मैं बोले रहे हूँ कि अपन ऑफिस से थोड़ा लेट में, मतलब, आहूँ कहिके बात कर ले अइसे करके, तो ओह बात करे बर कर रहिस, लेकिन इतना टाइम तक आ ही जाना, अइसे बोल दे रहिस, तो ओकरो दिमाग ह थोड़ा से वो हो गिस हे, तो फिर ना नहीं करेन रहिस एला, हमन आ गे रहेन घर। और अब एला जाना है फिर से दिलाए बर पेपर, तो लेके जाबो कहिके सोचत हन, लेकिन मैं हाँ ए दरी टाइम लेके ही जाहूँ, ताकि ये आराम से लिख सके। बहुत स्लो है लिखे बर एहा। तो मैं वही सोचत हूँ, देखो जैसे नर्सरी क्लास में का है, बच्चा मन ला छोटे छोटे रहिथे, बहुत पेंसिल। चुप ना बेटा, जा फैन ऑन करना, फैन ऑन करके आ। वो सेकंड नंबर का है, है ना। तो नर्सरी में कई झन लइका मन ला पेंसिल भी पकड़े ल नहीं आए, है ना, मतलब पकड़ के भी सिखाए जाथे, डॉट डॉट करके दिए जाथे। तो ओतका के नौबत नहीं आए एखर साथ में, एह बिना डॉट के भी लिख लेथे अब, और बिना हाथ पकड़े। पेंसिल तो शुरू से ही पकड़ लेत रहिस हे, हाथ पकड़ के लिखवाए के जरूरत नहीं रहिस हे, बस डॉट करके दे देत रहेन तो फिर वो लिख लेत रहिस हे। तो अब ओतका के नौबत नहीं आए, है ना। और वही केजी 1 में का है, अनार, आम और नंबर जेन हे और अल्फ़ाबेट हे। हाँ, ओ सेकंड वाला। तो संगवारी हो, अभी मैडम मन पता नहीं मोर बात ला समझही के नहीं, है ना। मैं का बोला, अभी मैं बात नहीं करना चाहत हूँ। मैं पहली एग्जाम एखर दिलवा के ले आत हूँ, ओकर बाद फिर आप मन ला पता चल जाही। और कुछ कुछ क्वेश्चन है आप मन के, पता नहीं आवाज़ आही के नहीं, पंखा चालू करवा दे, बहुत गर्मी लगत रहिस हे। तो कुछ कुछ आप मन के क्वेश्चन रहिस हे, है ना, जेकर जवाब मैं आप मन ला अगला वीडियो में देहूँ। कूलर भी चालू करके आगे। और अगर और कुछ क्वेश्चन होही आप मन के, तो फिर कमेंट में लिखो जल्दी से, फिर मैं अगला वीडियो जेन बनाहूँ, ओमा जेन क्वेश्चन हे ओखर मन के आंसर देहूँ मैं। अगर नहीं पूछा तब बोले का दो ठो ऐसे है जेकर बारे में बात करहूँ। मिलथन आप मन से दूसरा ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।